ऑर्केस्ट्रा बजा। मुजफ्फरपुर के लइका सब म्यूजिक बाय राजू बाबू। मुजफ्फरपुर के लइका सब छपरा के रजाई रोहिया रे के लुगाई। अच्छा छपरा के रजाई रोहिया रे के लुगाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई ट्रेनिंग में रही सब पारी पारी खाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई छपरा के रजाई रोहिया रे के लुगाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई। मुजफ्फरपुर के लइका सब होला नमकीन खूबे आरक चीज हो और ये मुजफ्फरपुर में सब दिए चीज हो। होला नमकीन खूबे आरक चीज हो और ये मुजफ्फरपुर में सब दिए चीज हो। सटी जब देहिया में गोरमी मंगाई। सटी जब देहिया में गोरमी मंगाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई छपरा के रजाई रोहिया रे के लुगाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई। मुजफ्फरपुर के लइका सब के सिकंदर जाके वहाँ से ले आई। सोनम जितेंद्र के खुशा के जाई। भी के सिकंदर जाके वहाँ से ले आई। सोनम जितेंद्र के खुशा के जाई। हरी राइटर महेश ने होटल बुक कराई। क्या होटल बुक कराई। उपेंद्र राजा फास्टे ने होटल बुक कराई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई छपरा के रजाई रोहिया रे के लुगाई। मुजफ्फरपुर के लइका सब मजा उठाई। अरे जा जा।